ওম নমঃ শিবায়। হর হর মহাদেব। আজ আমরা শুনব শিব দারিদ্র্যনাশক ইচ্ছা পূরণকারী মন্ত্র। জীবনের সকল প্রকার দুঃখ কষ্ট দারিদ্র্য কাটিয়ে যদি আপনি চান সুখ শান্তি এবং ইচ্ছা পূরণ, তবে প্রতিদিন মাত্র 10 থেকে 15 মিনিট শুনুন এই মহাপবিত্র শিব মন্ত্র। এই মন্ত্র শোনার মাধ্যমে শিবের কৃপা আপনার জীবনে আকর্ষণ করবে শুধু আনন্দ এবং অর্থ। নমস্কার সুপ্রিয় ভক্তবৃন্দ, আমাদের এই চ্যানেলের পক্ষ থেকে আপনাদের সকলকে স্বাগত জানিয়ে শুরু করছি আজকের এই পর্ব। তো শুধু বিশ্বাস এবং ভক্তি ভরে নিয়ে শুনুন এই মন্ত্র। আপনার জীবনে আশ্চর্যজনক পরিবর্তন আসতে বাধ্য। তাই দেবাদিদেব মহাদেবের নাম নিয়ে আসুন এই পবিত্র এবং শক্তিশালী মন্ত্র আমরা সকলে ভক্তি ভরে শ্রবণ করব। আমাদের জীবনের উন্নতি আনার জন্য, ইচ্ছা পূরণের জন্য, আমাদের দারিদ্র্য ঋণ দূর করবার জন্য জীবন থেকে, সঙ্গে এই গুরুত্বপূর্ণ মন্ত্রটি সকলের সাথে অবশ্যই শেয়ার করে দিবেন, যাতে সকলেই উপকৃত হতে পারেন, হয়ে উঠতে পারেন আজকের এই ভিডিওটির মাধ্যমে। এবং সঙ্গে আমাদের এই চ্যানেলটিকে অবশ্যই সাবস্ক্রাইব করতে ভুলবেন না। সঙ্গে লাইক এবং কমেন্ট বক্সে হর হর মহাদেব, ওম নমঃ শিবায় অবশ্যই লিখে যাবেন। আসুন আমরা মন্ত্রটি এক মনে শ্রদ্ধা সহকারে ভক্তি ভরে সকলে মিলে শ্রবণ করি। ওম নমঃ শিবায়। হর হর মহাদেব। ওম হ্রিম ক্লিম শ্রীম শিবায় ব্রহ্মণে নমঃ। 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 ওম হ্রিম ক্লিম শ্রীম
शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं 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 शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं
शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं
शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं
शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं
शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं
शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं
शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं
शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं
शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः।